आसला पाणीपाग को नहीं एक बड़ अपडेट भुवनेश्वर और कटक पई ऑरेंज वार्निंग काली उत्तर ओडिशा रे लागी रही पारे वर्षा तेबे आसंतु जानिबा को नहीं कोन रचे संपूर्ण रिपोर्ट तेबे ता पूर्व सब्सक्राइब करिनंतु ओडिया टीवी दुनिया को एवं पाखरे सुथिबा बेल आइकन टिको प्रेस करिनंतु। तेबे बात्या प्रभाव रे आपणक अंचलर पाणीपाग परिस्थिति किपरि रहिछि आमको व्हाट्सएप नंबर रे वीडियो करी सेंड करंतु। स्क्रीन आस्तुवा व्हाट्सएप नंबर रे आपणक अंचलर पाग आमको वीडियो करी सेंड करंतु। तेबे जवाद प्रभाव रे भुवनेश्वर और कटकर किछि स्थान रे आज ठारू आसंता काली सकाळ पर्यंत प्रबल वर्षा हेबार संभावना रहिछि। सेति पई ट्विन सिटी को पाणीपाग विभाग ऑरेंज वार्निंग जारी करिछि। सेहि परि आसंता काली उत्तर ओडिसा रे वर्षा लागि रहि पारे भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विभाग पक्षरु एही सूचना दिया जायछि। भुवनेश्वर और कटक रे किछि स्थान रे घंटा प्रति 2 रु 3 सेंटीमीटर वर्षा हेबा नै पूर्वानुमान करा जायछि। एपरि कि घंटा प्रति 30 रु 40 किलोमीटर बेगरे पवन बहि संभावना रही। वर्षा जोगु दुई सहरर तलिया अंचल रे पानी जमीबार आशंका रही। पवन जोगु गछ गुड़िकर डाल मध्य भांगी पारे एथिपई प्रस्तुत रहिबाकू सरकार को परामर्श दैछि पाणीपाग विभाग। भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग केन्द्रर पाणीपाग विज्ञानी उमाशंकर दास को सूचना अनुसार पुरी ठारू 180 किलोमीटर दूर अछि गभीर अवपात परिणत हो सारिथिबा बात्या जवाद। सेहीपरि गोपालपुर ठारू 130 किलोमीटर और पारादीप ठारू 270 किलोमीटर दूर रे रही। आउ किछि समय परे एहा आहुरी दुर्बल होई अवपात रे परिणत हेबो। अवपात रे परिणत होई एहा आज मध्याह्न रे पुरीर पाखा पाखी रे पहुंचिबो। तेबे से कहिसंती जवाद प्रभाव रे उपकूल ओडिसा रे वर्षा लागि रहिछि। गोपालपुर रे सर्वाधिक 60 मिमी वर्षा रेकॉर्ड करा जायछि। सेहि बेले पारादीप रे 46 मिलीमीटर, चांदबाल रे 28, बालेश्वर रे 24, भुवनेश्वर रे 24.3 और पुरी रे 21 मिलीमीटर वर्षा रेकॉर्ड करा जायछि। श्री दास आहुरी कहिसंती बंदर गुड़िकरे 3 नंबर विपद संकेत बलवत्तर रहिबो। आसंता काली उत्तर ओडिसा रे वर्षा लागि रहिबो। 7 तारिख परे जवादर प्रभाव ओडिसा रे प्राय रहिबो नाही। तेबे इथला बात्या जवाद प्रभाव रे ओडिसार पाणीपाग को नहीं एक बड़ अपडेट आगामी रिपोर्ट पाई आम सहित जोड़ी हो रही था एवं जो मैंने भी चैनल रे नुआ अच्छा सब्सक्राइब करनियंतु। वर्तमान आपण अंचल पाणीपाग किभଳି भाव रही स्क्रीन आसुवा व्हाट्सएप नंबर रे वीडियो माध्यम आमको जणातु। आगो को एभଳି वीडियो देखिबा पाई चाहुतले आम सहित जोड़ी हो रही था। वीडियो को लाइक शेयर करंतु। से पर्यंत मु रहिली नमस्कार।